अच्छा। चलो ठीक सै, म्हारा तो आशीर्वाद तेरे गेल्या रहे हमेशा। ठीक। ठीक है, ठीक है भाई। ठीक है। ले। ले लिया भाई। पापा जी, 10 रुपये दे दे। रुपया के करेगा? चीज लाऊंगा। तेरी चीजां नै खा लिए भाई। ले न्यू करिए। इसके लिए गुड़। गुड़? हाँ। अरे एक टॉफी कह दी, न्यू दे भाई, एक टॉफी दे दे। टॉफी कोन देवै। हाँ, कोन दे? कोन देवै। हम भी पहले मखाणे लिया करते न्यूए। इसने बोला टॉफी भी कोन दे। पड़ोसियां भी सामान लिया करता मैं मखाणे के चक्कर में। फिर इब कोनी आण दे तो। जा लिया। कोन देवै। तो न्यू कर, हो रहा गुड़, 5 रुपये लिए, 5 रुपये उल्टे लिए, फिर थोड़ी देर में दुखी करेगा तू। जा बाज्या। बस कल तो सस्ता बंद पड़ गया, बस ठीक है। करड़ा काम हो गया। ले आऊं के रोटी राटी? रोटी खा ले। खा ले भाई, टेम हो रहा, भूख सी लाग रही। चल, खेत में चल रहे हैं। हाँ। चल तू घर, भीतर आवां। आड़े वो जिनावर बीट बाट कर देगा। याद रखा भाई। हाँ, भीतर ले चल इसने, उधर दे। देखिए कितना लेट करके ले रहा है सही। मम्मी, तेरी बुआ कोनी आई है? और बेटा, के टाइम हो गया था, देख क्या? 5 बज गए। इसी कड़ रह गई वो। ना, वो 2 बजे आ लेती। चाचा ने। भाभी। हाँ। के बात है? के बैठी हूँ संदीप, इब ती जी आई ना आई है। तू राखी कन फोन मिला के पूछे, क्यां तै होगी लेट है? मिलाऊं हूँ भाभी। ले घंटी चल रही है, कर ले बात। हेलो, राखी, मैं जिया की भाभी बोलूँ हूँ। जिया कोनी आई आज स्कूल में तै? अच्छा, घर आई है? ठीक है, चलो। क्या होया भाभी? किमें तो बोले, क्या बोली वा राखी? आज एतवार था, राखी तो घर आई है। मन्ने बेरा था, एक दिन तो यो होणा ही सै। कदे नहीं मानी इस माणस ने म्हारी, हर बार आपकी चलाई इसने। मैं कहा तो करता भाभी, मेरा भाई ने कदे मेरी बात माननी कोनी। क्या न मानता, इस दिन की बाट देख रहा था वो। अरे, क्या कर रहे हो? किस तरह आज मीटिंग बिठा रखी है तुमने? हैं? तन्ने कोनी बेरा के कर रहे हैं? क्या हो गया? इसने बता दो, हम के कर रहे हैं? न्यू क्यूकर गरम हो रही है आज यार? गरम वाले तो काम तन्ने कर दिए भाई, गाम में इज्जत तुरवा दी। मन्ने इज्जत तुरवा दी? जिया। पापा जी, बुआ आई ना है इतनी। किसी सहेली धोरै बैठी होगी, तो कोई बात भी होगी कि इतना सीरियस क्यों ले बैठे हो तुम? बैठी होगी दे। तेरे ती जब कहूँ था ना, ब्याह दे टाइम तै पहले ठीक रहेगा। अरे तू इतनी बड़ी ना सोचे, फोन फान कर ले। फोन कर लिए, बंद आवा है। बंद आवा फोन? तेरा कित्ते बैठण उठण जोगे कोनी छोड़े, सारे बेइज्जती करवा दी गाम में, रिश्तेदारियां में भी। कड़े लग गया बात उड़ेगी। गर्मी ना खाओ। गर्मी ना खावे। जब तो तू भी तेरी भाभी की मात लिया है, जब भी मेरे कानी खान ने भाज जाता तू। क्या करते थे हम दोनों? तन्ने कड़ुए लग गए थे, कड़ुए। मन्ने मेरी भाण पर भरोसा है, ठीक? हाँ, हम तो उसने दुश्मन समझा करते, हम ना समझा करते उसने घर का हिस्सा। बात तो हमारी भी थी, तेरी एकला की कोनी थी। बनाऊंगा मैं भी ऐसे, आज बना दी होगी, आ गया होगा नतीजा। म्हारा सात पीढ़ियां ती कोनी आया और बड़ा नुकसान है, और उसने एक चार आंगन की नींव कर दिया यो। ये माथा पकड़े तो के हुआ है? तेरा ही करवाया नाश है यो सारा। कहा करती इसने घरां किमे काम लगा ले, जब तो वा सिर पर बैठा ली। पानी का गिलास भी कोनी पकड़ान दिया करता, एक ले दिया और बड़ा टच फोन है। आजकल ये फोन से भी नाश हुआ है। ये बात सुटे रे तो किमे फायदा है के? हम तो कोनी किते मुंह दिखाण जोगे रहे। गाम में और भी छोरी होंगी, वो भी ओडे रखे, वो फोन काम भी करे हैं, पढ़े भी हैं। सारी दुनिया की छोरी काम लाग रही है, पर इसने सिर पर बिठाई राखी हुआ। एक दिन भी गिलास ठा के इन्ने तै इन्ने कोन धरण दिया इसने। ये सर पे बिठा दी जब तो यो कांड हो गया। हमने के बेरा था यो इस दिन खातर म्हारा खसमाना कर रहा है, जान नै यो। करण ला रहा नीचण बुद्धि पे। ये क्या बोल रहा था, बैठ गया गूंगा। ये ना सुना इसने। ये कुछ नहीं देखा इसने कुछ। मम्मी, मैं अड्डा पर गया ना साइकिल लेके, जब भी कोन थी उड़ा। बस बेटा, तू रहण दे। ये दिखा कुकर नीचे मुंह कर रहा है। देख, चार आंगल का छोरा कितना हांड गया है, और इसका कोनी शर्म 1% भी। पाणी की घूंट भी इतना कोनी का, जब बताई मेरी भाभी ने, इब लग कोनी आई है। ये चाल पड़्या उसकी। जब बेटा मेरा तो सर दुखै है, और पाणी का गिलास रे, गोली जे भीतर पड़ी गोली। ठीक सै भाभी, मैं जाऊंगा, मन किते बेरा पाड़ लूं। ठीक सै, ले जा। राम राम भाई। राम राम। एक बात सुनी भाई तन्ने? के? मैं कह राकेश अपनी भाण पढ़ा लिखा के अफसर बना हुआ। और राकेश, हाँ, वो है। बना के अफसर। दुनियादारी। अरे भाई, आज तन्ने एक अच्छी बात बताऊंगी। लो। भाभी, भाई, थारे तै खुशखबरी बतानी है। अच्छा, भाई कड़ै है, भाई? अरे, मैं बताऊंगी तन्ने, भाई कड़ै है तेरा। सारे मोहल्ले में तन्ने म्हारी नाक कटा दी। भाभी, होया के? कड़ै थी तू आज? आज तो एतवार था। भाभी, और तू घर तै गई स्कूल का नाम लेके, फालतू नहीं बोलेगी मेरे आगे वैसे भी। भाई, मेरे पे विश्वास रख, मैं तेरा सिर कदे भी कोनी झुकण दूं। भाई, मैं एक ऐसा काम करूंगी कि तन्ने तेरी भाण का गर्व होगा। बना के अफसर हो। भाई, मेरे पे विश्वास रख, मैं तेरा सिर कदे भी कोनी झुकण दूं। भाई, मेरे पे विश्वास रख, मैं तेरा सिर कदे भी कोनी झुकण दूं। भाई, मैं एक दिन ऐसा काम करूंगी कि तन्ने तेरी भाण का गर्व होगा, तेरी भाण का गर्व होगा। भाभी, मैं इंटरव्यू देने गई थी आईएएस ऑफिसर का। हाँ, हमने बेरा तू किसे इंटरव्यू देने गई थी। भाई, मैं इंटरव्यू देने गई थी आईएएस ऑफिसर का और मैं आईएएस ऑफिसर बन गई। आईएएस ऑफिसर बन गई? हाँ। ये भी एक झूठ का गेला कई झूठ बोलेगी, मन्ने बेरा तेरा। भाभी, मैं झूठ नहीं बोल रही। या रामायण बंद करे। या बन गई पुलिस में सबसे बड़े अफसर है। ठीक सै। और मैं यो ही सरप्राइज है ना, तो हमने सबने देना चाहूँ थी। फिर तू फोन करके तो बता सके थी, तेरा फोन भी बंद आवा था। भाई, फोन बंद हो गया, मैं कैसे बताऊं? तुमने सारा मजा किरकिरा कर दिया। भाई कित है? तेरा भाई तो खेत में जा रहा है यार, वो तो दिमाग खराब हो रहा है उसका तो, के बेरा कदे किमे उल्टी ना सोच दिया। मैं जाऊं खेत में। चल, तू भी सर जा। के करण लाग रहा तू? पापा जी। के करण लाग रहा? छोड़। भाई। ये लो, इसी नजर दूर कर दे। चली जा मेरे हाथ। एक बार सुन तो लो। के सुनूं मैं? सुन तो लो एक बार। के सुनूं मैं? भाई, मेरी बात तो सुनो। मैं तेरी एक भी कोनी सुनना चाहता। ये लो, इसने कर आउट। कर आउट दे। हम सुन भाई, मैं हाथ जोड़ूं। के हाथ जोड़े? हाथ तो हम जोड़ा हाँ। तू चली जा बस। हम सुन तो लो। के सुनूं भाई, मैं? एक बार बात तो सुन लो, प्लीज, प्लीज, एक बार। पापा जी, एक बार बात सुन लो। हौसला करो एक बार। ठंडे दिमाग से सोचो तुम। हौसला वाला काम करे इसने। हम नू देखो एक बार, आज थारी बेबे ने मन्ने सुन ले मेरी। ले लो, तू चुप हो जा आज। आज मैं बोलूंगा। आज पानी ऊपर चलेगा नाक तक। तन्ने मेरी है ना, जितना मन्ने तेरे पे विश्वास करया था ना, आज तन्ने मेरा सारा आज तेरी बेबे ने वो काम करया है, तेरा विश्वास पूरा पूरा हाथ जोड़ूं भाई, एक बार सुन लो। बोल। भाई, मैं इंटरव्यू देने गई थी आईएएस ऑफिसर का, और मैं आईएएस ऑफिसर बन गई। आपका सपना मैंने पूरा कर दिया। आईएएस ऑफिसर बन गई? हाँ भाई, मैं आईएएस ऑफिसर बन गई। बहुत बढ़िया, म्हारा नाम रोशन कर दिया। बाकी तेरी गलती है। भाई, माफ। हाँ, समझ गई तू, हैं? तन्ने फोन कोन्या मिलाया? मेरा फोन बंद हो गया था भाई, मैं कैसे मिलाती? मैं सोची आते ही सरप्राइज दूंगी। तेरे सरप्राइज के चक्कर में ना पूरा गांव में बदनामी हो गई थी। अर थमने भी मेरे नासां में पाणी पा दिया था थमने। भाई, तेरे ते जो अच्छी गलती करी गई ना, उन खातर मैं गलती मान लूँ भाई। मानने की बात कोनी। सो का टाइम था जब भाई। के 2 ही घंटे तो लेट हुई होगी, 3 घंटे होगी होगी। और उससे में थमने इसी रामायण बना दी। उस टाइम हम भी ठीक थे, हमने बेरा कितना प्यार करा तू तेरी बेबे तै, हम उस टाइम गलत ना थे। जे कौन सी कहानी बन जाती तो उल्टा मारती कोसर। और तू है ना, जब 2 मिनट भी लेट हो जाती ना, तो तेरा भाई पावै कोनी इस दुनिया में तन्ने। इसे काम नहीं करा करे हैं, एकली बेटियां की मजबूरी ना होती, बेटियां की मजबूरी हो है। हाँ, इब थारे समझ में आई है बात। यही बात की भाई। कि बेटी है ना, 2 घंटे, 3 घंटे भी लेट हो जाए ना, तो लोग कहते हैं, बोले, "भाजगी, ये हो गया, वो हो गया।" और जो छोरे 10-10 दिन भी अगर नहीं आवन घरां ना, तो कोई कोनी कहे। या सोच है ना, या थारी सोच आज थमने बदल ली, ठीक है। और इस दुनिया में ना, इस समाज के अंदर या सारा सिस्टम आज भी है, और उन्हें सुधरना चाहिए। और भाइयों, हम थारे तै इस नाटक के जरिए या चीज़ दिखाना चाहवा थे कि हमने है ना, कदे भी अपनी बेटियां पे अविश्वास नहीं करना चाहिए, विश्वास कायम रखना चाहिए, क्योंकि बेटी बेटियां तै कम कोनी होंदी। जिस तरह आज इसने म्हारा नाम रोशन करया है, चाहे इसका गलत तरीका था, क्योंकि इसने म्हारे तै बता के कोनी गई सरप्राइज के चक्कर में, या इसकी गलती थी, लेकिन गलती कोई ना करियो। अगर 2 मिनट या लेट हो जाती तो कहानी ख़राब हो गई थी, किसी और गेल्यां इसी कहानी ना हो जाए, इसलिए थोड़ा ध्यान करो। जय हरियाणा। जय हरियाणा।